जय जोहार संगवारी हो। आज मोर छोटे भाई के शादी होत हे, तो ओकर हाथ में मेहंदी लगत हे। तो मेहंदी लगत हे, तो उ जगह के का माहौल हे, चला आप मन ला मैं देखात हूँ। मोर छोटे छोटे बहिनी मन मोर भाई के हाथ में कैसे मेहंदी छापत हे और वहाँ का का हलचल होत हे, ओला आप मन ला देखाहूँ संगवारी हो। ओकर पहली आप मन मोर चैनल ला लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, करे ला भुलाव झन बिल्कुल। तो चलो संगी हो, मैं आप मन ला ले जात हूँ वो जगह, जे जगह मेहंदी लगत हे मोर भाई के हाथ में। तो चलो चलथन, मेहंदी लगत हे वो जगह। तो चलो साथी हो। 50 किलो चाउर लेके मारे के डालबे तो कोन घर म सोबे? कोन घर म गा? कहाँ? अपन घर म जा सो गा। अपन रूम म सो जा। पचर पचर करथा भैया। चल जा, तोर रूम में सोबे दे, पूरी ले। ये कहीं मुझे भी करवा। जा अपन बेटी ले जा, बहुत कंजूस करत हे, लेके जा। अच्छा, ठीक है, करो। अपन रूम में जा। कहाँ से भी? ऐसे भी पहली बात तो नहीं, अम्मा को ऐसी बेटी है। क्या कमी नहीं? एक जगह सो रहे, मिले हैं। मासी, तोर हाथ के फूल ला देखा, कइसना फूल। कोई कोई ला मारे पीटे भी नहीं जा। वो मेहंदी पर आगे देखा ना। अरे हो, ये मेहंदी लगाई कम और झगड़ा लड़ाई ज्यादा चलत हे, देखत सकत हो, हैं? ये मोर मंझला भाई हे, जेहा अपन भांची मन ला मारत हे, हंसी मजाक के साथ चलत हे। यहाँ मेहंदी लगाई कम और झगड़ा लड़ाई ज्यादा होथे, ऐसे लगत हे। 2 साल हो गए, मुंह में नाम दिखाते बेचारा के। जानबे न करन कोनो नाम त का करे। वो मन नहीं जाने, बड़े होता ही नहीं जाने, बड़े मुसवा, मुसवा खात हे, मुसवा नाम नहीं खात, का नाम लिखा है? पर मुसवे चला जाने, मुसवे नहीं खाए, 2 साल में मोरो रहा है, तो। दू दिन के हाथ में। हाथ के लिखवा दे। वो टूरा के इरफान लिखवा दे, पठान कहाँ शादी में आ गया इधर, इरफान लिखा है। ऊपर नाम जाना। समना भैया, दिन भर गाड़ी में बैठ के आया है। ए, फूले छापे वाला है। मारी से का हो? ता। तोरे का थोड़े दारू पी पी के। मैं अपन खाती घूमत रह मारा था। हैं? मोर खाती घूमत रह कैसे हो? मोर संग काहे जूठा उठा खाए खाए हे त मन सब भी। उठल दे।